एक भजन आज दिन में जिक्र था, न्यू बोला भाई, मौत कोई न कोई बहाना ले है। बिना बहाना तो बोले मौत कोन्या भाई। हाँ बोले भाई, बूढ़ा होके मर ज्या सै माणस, कोई न कोई भाई बीमारी मार दे सै माणस नै। एक स्याणा माणस न्यू बोला, डटो भाई, तम के कहो सो, ना तो बीमारी मौत का कारण, बीमारी मौत का कारण नहीं है, ना बुढ़ापा मौत का कारण है। न्यू बोला, मौत का कारण के है फिर? न्यू बोला, मौत का कारण है जन्म। जिस दिन जन्म लिया था, मृत्यु का दिन उसे दिन गेले तैयार हो गया था। मौत का कारण है जन्म। पिछले जन्म की संसार में कुछ आसक्ति बची होगी, उन वासनाओं को भोगने के लिए देह धारी है, ना तो देह धारने का भी कोई कारण नहीं है। ए रे पछले जन्म में अरे जाणे बूझे कोई, ओ तन कार करी खोटी थी। ओ याद करण बात गर्भ में, ये तन के के ओटी थी। ओ पछले जन्म में जाण बूझ के कार करी खोटी थी। ओ याद करण तन के के ओटी। ओ पछले जन्म में जाण बूझ कोई कार करी खोटी थी। ओ याद करण बात गर्भ में, ओ तन के के ओटी थी। आहा। ओए पछले जन्म में एक पैसे का, पछले जन्म में एक पैसे का कदे भी दान करया ना। निराकार वो विराट रूप, तन्नै याद भगवान करया ना। गऊ गंगे गायत्री का कदे हृदय ध्यान करया ना। लखी कर्म की पड़े भोगणी, यो भी ध्यान करया ना। ओ लखी कर्म पड़े भोगणी, हृदय ध्यान करया ना। लेके जन्म मरण दिन भोग्या, और लेके जन्म मरण दिन भोग्या। ना तो तेरी के पोटी थी। अरे याद करण बात गर्भ में, तन के के ओटी। पिछले जन्म में जाण बूझ कोई कार करी खोटी थी। अरे याद करण बात गर्भ में, तन के के ओटी थी। ओ, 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 सनातनी हो, सनातन का लेख कहता है, आत्मदेह चोला ईश्वर के खजाने की श्रेष्ठ चीज है। ईश्वर के पास इससे कीमती कुछ भी नहीं है। जो सबसे कीमती हो हमारे को दिया है। Our new कहे भाई, माणस का ये जब चोला मिलता है इंसान का, तो ये बारी आती है कि वो लाख चौरासी के बंधन को काट सकता है। Our new बोला भाई, अगर नहीं चेत्या तो यो जन्म भी खो जाएगा, जैसे पिछले हजारों लाखों जन्म खो दिए। आ तो उसी दिन गए थे जिस दिन सृष्टि रची थी, वापिस नहीं गया गया। कर्म करते रहे, जन्म लेते रहे, कर्म करते रहे, भोगने के लिए जन्म लेते रहे। के कहे? और देखो कति जटिलता से सरलता की ओर छोटे छोटे पॉइंट हैं। 84 लाख योनियों के बाद न्यू कहे यो चोला मिले सै माणस का। कितना अनमोल है, हद की बात है। देखो कितना रेयरेस्ट है, रेयर नहीं रेयरेस्ट, कितना कठिन है, दुर्लभ है। क्यों है? एक योनि में भी एक दिन काटणा पड़े, मान ले उसे दिन जन्म और उसे दिन मर ज्या सांझ ताईं, जब भी 84 लाख दिन के बाद ये चोला मिले। एक साल 365 दिन का हो, न्यू ला लियो, कै साल लाख, 84 लाख दिनां में कै साल लागेंगे। अर जै योनि मिलगी कछुए की तो 350 साल की उम्र है एकले कछुए की। अर सांप आली मिलगी तो कई सौ साल सांप की। कितना मुश्किल चोला है। अर माणस छोटे छोटे स्वादां में सारी ऊर्जा को खपा देता है, जीवन को खपा देता है। ओए जन्म पाछला खो दिया बैरी। जन्म पाछला खो दिया बैरी। ओए इसने भी खोवेगा। अगली अगति बिगड़ जागी जै भूल में पड़ सोवेगा। कई जन्मों के पाप करे होए किस तरियां धोवेगा। किस बुरी जून में हो गया तै तू जिंदगी भर रोवेगा। बुरी जून में हो गया तै तू जिंदगी भर रोवेगा। अरे जन्म सुधारण की ना सोची, जन्म सुधारण की ना सोची। ए उम्र तेरी छोटी थी। और याद कर, याद कर। पिछले जन्म में जाण बूझ कोई कार करी खोटी थी। ओ याद करे ना हाथ गर्भ में के ओटी थी। ओए। ओए जन्म की खातिर पड़्या गर्भ में। जन्म की खातिर पड़्या गर्भ में। तू कितने कष्ट भरे था। 9 महीने तक गर्भ के अंदर नैना नीर झरे था। खोटे कर्म करण ते तू भाई रोवे और डरे था। नेम धर्म और भजन करण के कौल करार करे था। ओ नेम धर्म और भजन करण के कौल करार करे था। उड़ै ऊपर नै पैर तेरे, और ऊपर नै पैर तेरे, तेरी नीचे नै चोटी थी। और याद करे बात गर्भ में तड़के के, ओ, पिछले जन्म में जाण बूझ के कार करी खोटी थी। और याद करे बात गर्भ में तड़के के ओटी थी। रणवीर पंत साहब हमारे साथी हैं भाई बडराई गांव से, 100 रुपए का इनाम, मान सम्मान, हौसला अफजाई भजन पर करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। न्यू बोल्या भाई, जन्म की खातिर पड़्या गर्भ में कितने कष्ट भरे था, 9 महीने तक गर्भ के अंदर नैना नीर झरे था। अरे खोटे कर्म करण तै तू तो रोवै और डरे था, नेम धर्म भजन करण के तू कौल करार करे था। उड़ै ऊपर नै थे पैर तेरे, तेरी नीचे नै चोटी थी। अरे याद कर नै बात कर, मैं तन्नै के के ओटी थी। सारे कौल करार करके फिर धरती पर इस दुनिया में जन्म होता है। ऐ सजनो, माया की चमक इतनी तेज है, उस तै आंख एक बार मिले पाछै उस तै लिकड़्या नहीं जानता है। न्यू बोल्या वाए फेर बण गई, जो पाछले जन्म खोए, वाए इब गए। न्यू बोल्या वो टाइम ट्रेवल कराते हैं ना, वो पिछले जन्म में अगले जन्म में भेजते हैं। उसकी यात्रा का एक लेख आ रहा था। न्यू बोल्या मन्नै वा नर्स न्यू बोली, बाबा मन्नै भी टाइम ट्रेवल करा दिए। टाइम ट्रेवल करा दी, पिछले जन्म दिखा दिए, दो, तीन, चार, पांच भी दिखा दिए। होश में आगे, न्यू बोली, बाबा, के अंतर सै? कोई बात ना है। के बात? न्यू बोली, न्यू पाछले जन्म में थी, न्यू इब कहूँ, के फर्क सै? न्यू बोल्या, पाछले में नहीं, पिछले कई हजार वर्षों से न्यू आई अर उन कामां के फेर लागी, फेर भांग के बाड़े, फेर जन्म मिल्या उन कामां के फेर लागे, फेर भांग के बाड़े, इब का फेर नंबर मिल्या था, फेर भांग के बाड़े। ओए बाहर गरब तै लिकड़े पाछे। बाहर गरब तै लिकड़े पाछे। हवा दूसरी लागी। खेल्या बचपन रंग जवानी, ब्याह हो गया बहू आगी। फैल गया परिवार बावळे, धन की चिंता लागी। धन भी ना रह्या पास या तृष्णा लूट लूट के खागी। ओ धन भी ना पास तृष्णा लूट लूट के खागी। लखमी चंद बुढ़ापा आ गया। और लखमी चंद बुढ़ापा आ गया। तेरी जब किस्मत लोटी थी। अरे क्या